नमस्कार दर्शक बंधु, माछ मांस खाइबा पाप ना पुण्य? निश्चित कहबी बहुत सुंदर कथाटे आम गरुड़ पुराण रे यह वर्णित अच्छे। आपण माने जानी परिबे ताकू पठन कले सुंदर कथाटे आज सुनिबा ए वीडियो माध्यम रे। प्रथम रु शेष पर्यंत निश्चित देखिबे सुंदर कथा जानी परिबे कौन रही या भीतर रहस्य। सतरे कौन या पाप होता है कि पुण्य होता है, निश्चित यह वीडियो शेष में जानी परिबे। सर्वप्रथम मु कही रखे, यदि चैनल रे प्रथम करी आसतांते चैनल को सब्सक्राइब करनियंतु। भल भल कथा निश्चित आपण ए वीडियो माध्यम रे जानी परिबे। दिनकर कथा आपण मैंने जानते जितेबाला श्रीकृष्णकर बाल्य लीला चल थाए, से बाल्य क्रीड़ा करुथांती। एमिति से जाई गोटे गछ पाखरे छपी रही जाइछन्ती। से समय गोटे हरिण दौड़ी दौड़ी आसी तांको पछपटे नुचिगला। हरिणटी द्रुत बेगरे जेहेतु आसीची से बहुत विव्रत देखा जाउथला। तापर किछि समय पर से देखिले गोटे शिकारी दौड़ी आसिला एवं शिकारीटी कहूची सी हूँ मोर शिकार, ताकू छाड़ी दियो, मु ताकू मारी हत्या करिवि एवं मु तार मांस खाइबि। श्रीकृष्ण यह शुणी मर्माहत हो गले। कहीं ना से जानिछथि जीवन रो मूल्य कौन। प्रत्येक जीवन समस्त समान मूल्य बोध रखि थांती। शिकारी को कहउचंती तमे कौन जानिन जीव हत्या महापाप। शिकारीटी कहूची आज्ञा आपण तो महान ज्ञानी लोक, आमे से सब किछि जानिने। मु एतिकी जानिछि से मोर शिकार, ताकू मु मारी ए जीवन रु मुक्ति देवी। श्रीकृष्ण बुझीगले जे ये अज्ञानी अछंती, याकू बुझिया पई हेले किछि कथा कही याकू बुझेबा दरकार, जाकि से व्यक्ति जनक बुझी पारिबो। जो अंधकार, जो अज्ञान रूपक अंधकार रही ताकू फिटिबा को हेले ताकू किछि बाणी दरकार। तो श्रीकृष्ण कहउचंती मु गोटे कथा कहबी, गोटे सुंदर कहानीटे कहबी, आउ तमे कहानी शेष रे जानी परिबो जीव हत्या पाप कि पुण्य। निश्चित कहानी शेष रे उत्तर पाई जीवो। शिकारीटी भी कहूची शुणिबारे कौन क्षति, ठीक अच्छे से राजी हो गले। श्रीकृष्ण सुंदर कहानीटे कहबा को आरंभ कले। एकदा कौन होइछि, गोटे राज्य रे खाद्य संकटापन्न देखागला। खाद्यर अभाव जेहेतु से वर्ष रे कम उत्पादन होइछि कौन सी कारण। राजा बैठक कले, सबु मंत्रीगण बसतांते। से सलाह मागुचंती जे मते कहंतु मंत्रीगण कौनटा सस्ता सुंदर खाद्य मिल पारिबो आम ए प्रजा मानक पई, आम राज्य पई। सबु मंत्रीगण जे जा उत्तर रखी चलिले। तांको मध्यरे जड़े मंत्री शिकार प्रवृत्ति मनरे सर्वदा रखि थांती। शिकार करी मांस भोजन करिवे सदा सर्वदा तांकर एई ख्याल मन भितरे थाए। से भाविले एइटा होछि ठीक उपयुक्त समय, जोंटा राजा को पाखरे जणे मु तांको पाखरु परमिशन नै परिबे, मते आ रोक लगे पारिबनी कही शिकार करिवारे। तो एइटा होछि ठीक समय।
ମନ୍ତ୍ରୀ ଜଣକ କହୁଛନ୍ତି, ହେ ମହାରାଜ, ସବୁଠୁ ଶସ୍ତା ଆଉ ସୁନ୍ଦର ହେଉଛି ଶିକାର କରିବା। ଶିକାର ଦ୍ୱାରା ଯେଉଁ ମାଂସ ସେବନ କରାଯିବ, ଖିଆଯିବ, ସେଇଟା ହେଉଛି ଶସ୍ତା, ସୁନ୍ଦର ଆଉ ପ୍ରୋଟିନ୍ ଦେହ ପାଇଁ ଉପଯୁକ୍ତ ହେବ। ସମସ୍ତେ ସ୍ୱାଗତ କଲେ, କହିଲେ ଠିକ୍ କଥା, ଏଥିରେ କିଛି ଖର୍ଚ୍ଚ ନାହିଁ। ଯିବେ ଶିକାର କରିବା ପାଇଁ, ଶିକାର କରିବେ, ମାଂସ ଆଣିବେ, ଖାଇବେ, ଦେହ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଉପଯୁକ୍ତ ଖାଦ୍ୟ ହୋଇପାରିବ, ଶସ୍ତା ସୁନ୍ଦର ହୋଇପାରିବ। ସମସ୍ତେ ତାକୁ ସ୍ୱାଗତ କଲେ। ରାଜା ଶେଷରେ ପଚାରୁଛନ୍ତି, ମହାମନ୍ତ୍ରୀ ତମର ରାୟ କ'ଣ? ମହାମନ୍ତ୍ରୀ ଚୁପ୍ ବସିଥାନ୍ତି। କାହିଁକି ନା ଯେହେତୁ ସେ ମହାମନ୍ତ୍ରୀ, ସେ ସବୁ କିଛି ଜିନିଷ ଜାଣିଥାନ୍ତି। ସେ କହିଲେ, ମହାରାଜ ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ମୋର ରାୟ କାଲି ଜଣାଇବି। ମହାରାଜ ତାଙ୍କ କଥା ଅନୁସାରେ କାଲି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବୈଠକ ସ୍ଥଗିତ ରଖିଲେ ଏବଂ କହିଲେ କାଲି ନିର୍ଦ୍ଧାରିତ କରାଯିବ। ମହାମନ୍ତ୍ରୀ ଭାବୁଥାନ୍ତି, ମୁଁ କେମିତି ଏହାକୁ ରୋକ ଲଗାଇବି, କାହିଁକି ନା ଶିକାର କରିବା ସେ ମୋତେ ଜାଣିଛନ୍ତି ଭଲ ନୁହେଁ। ତ ସେ ଗୋଟେ ଯୋଜନା ତିଆରି କଲେ। ଯୋଜନା ଅନୁସାରେ ସେ କ'ଣ କରିଛନ୍ତି, ଯେଉଁ ମନ୍ତ୍ରୀ କହିଥିଲା ଶିକାର ବିଷୟରେ, ତାଙ୍କ ଘରକୁ ଯାଇଛନ୍ତି। ସନ୍ଧ୍ୟା ସମୟରେ ସେ ଯାଇକି ପହଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି ଏବଂ ମନ୍ତ୍ରୀକୁ କହୁଛନ୍ତି, ହେ ମନ୍ତ୍ରୀ ବର, ରାଜା ସନ୍ଧ୍ୟାରେ ଅସୁସ୍ଥ ହୋଇ ପଡ଼ିଲେ, ଆଉ ଆମର ରାଜବୈଦ୍ୟ କହିଛନ୍ତି ରାଜା ସେତେବେଳେ ସୁସ୍ଥ ହେବେ ଯେତେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏକ ଶକ୍ତ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଠାରୁ 2 ତୁଳା ହୃଦୟର ମାଂସ ନ ମିଳିଛି। ତ ମୁଁ ଆସିଛି, ଆପଣଙ୍କର ହୃଦୟର 2 ତୁଳା ମାଂସ ମୋତେ ଦିଅନ୍ତୁ। ରାଜା ସେବନ କଲେ ସେ ଠିକ୍ ହେଇଯିବେ, ଭଲ ହେଇଯିବେ। ମନ୍ତ୍ରୀ ଶୁଣି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଗଲା। ହୃଦୟର 2 ତୁଳା ମାଂସ ମାନେ ନିଜକୁ ହତ୍ୟା କରିବା, ମୃତ୍ୟୁବରଣ କରିବା, ତେବେ ଯାଇକି ମିଳିବ। ସେ ବହୁତ ଭୟଭୀତ ହୋଇଗଲା ଏବଂ କହୁଛି, ହେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, ତମେ ଆଉ କେଉଁ ମନ୍ତ୍ରୀ ପାଖରୁ ନେଇଯାଅ। ସେ ସେଇଠାରେ କହୁଛନ୍ତି, ନାଇଁ, ତମେ ରାଜାଙ୍କର ପ୍ରିୟ ଏବଂ ଶକ୍ତିବାନ ମନ୍ତ୍ରୀ ଅଟ, ତମର ହିଁ ମାଂସ ଦରକାର। ରାଜବୈଦ୍ୟ ମଧ୍ୟ ବିଶେଷ କରି ତମରି ନାଁ ହିଁ ନେଇଛନ୍ତି। ସେ ଆହୁରି ମଧ୍ୟ ଭୟଭୀତ ହୋଇଗଲା, କ'ଣ କରିବ। ଏବଂ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହୁଛନ୍ତି, ଏହା ପାଇଁ ତୁମକୁ 1,00,000 ସୁନାମୁଦ୍ରା ଦିଆଯିବ। ମନ୍ତ୍ରୀ ଜଣକ ଭାବୁଛନ୍ତି, ସୁନାମୁଦ୍ରା କ'ଣ ହେବ ଯେତେବେଳେ ଜୀବନ ରହିବ ନାହିଁ, ଯେତେବେଳେ ଜୀବନ ସମାପ୍ତ ହୋଇଯିବ ଏଇଠାରେ, ସେ ସୁନାମୁଦ୍ରା ରହିକି କ'ଣ କରିବ। ସେ ଏଇ କଥା ମନେ ମନେ ଭାବୁଥାନ୍ତି ଏବଂ ତାଙ୍କର ମସ୍ତିଷ୍କ କାମ କରୁନଥାଏ। ସେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀକି କହୁଛନ୍ତି, ହେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, ମୁଁ 1,00,000 ସୁନାମୁଦ୍ରା ଦେଉଛି, ତମେ ଆଉ କାହା ପାଖରୁ ଦେଖ। ସେ କହିଲେ, ନାଇଁ ନାଇଁ, ହେଇପାରିବନି। ସେ ଘରୁ ନେଇ ଆସିଲେ 1,00,000 ସୁନାମୁଦ୍ରା, ତାଙ୍କୁ ଦେଲେ, କହିଲେ ତମେ ଆଉ କାହା ପାଖରୁ ଦେଖ। ମାତ୍ର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରାଜି ହେଲେ ନା, ନାଇଁ, ତମେ ହିଁ ଦରକାର। ସେହି ସମୟରେ ମନ୍ତ୍ରୀ ଜଣକ କ'ଣ କଲେ ନା, ସେ ତାଙ୍କର ପାଖରେ ଥିବା ଘୋଡ଼ା ସାହାଯ୍ୟରେ ସେ ପଳେଇଯିବାକୁ ବାହାରୁଥିବା ସମୟରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କହିଲେ, ଠିକ୍ ଅଛି, ମୁଁ ଆଉ କାହା ପାଖରୁ ଦେଖୁଛି, ତମର ଯିବାର ଦରକାର ନାହିଁ, ତମେ ରୁହ ଏଇଠି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଏମିତି ଜଣକ ପରେ ଜଣକ ପରେ ମନ୍ତ୍ରୀ ପାଖକୁ ଗଲେ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରୁ 1,00,000 ସୁନାମୁଦ୍ରା ସଂଗ୍ରହ କଲେ, କିନ୍ତୁ କେହି ରାଜି ହେଲେ ନାହିଁ ହୃଦୟର 2 ତୁଳା ମାଂସ ଦେବା ପାଇଁ। କାହିଁକି ନା ପ୍ରତ୍ୟେକ ଜୀବନ ନିଜ ପାଇଁ ମୂଲ୍ୟବାନ ହୋଇଥାଏ। କେହି ଚାହେଁ ନାହିଁ ନିଜ ଜୀବନ ଦେବା ପାଇଁ। ସକାଳ ହେଲା, ବୈଠକ ବସିଲା। ରାଜା ପଚାରୁଛନ୍ତି, ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ, କ'ଣ ଆପଣଙ୍କର ରାୟ? ସମସ୍ତେ ମନ୍ତ୍ରୀଗଣ ଦେଖି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଲେ ଯେ ମହାରାଜଙ୍କର କୌଣସି ଅସୁସ୍ଥତା ନଥିବାର। ସେ ତ ଭଲସେ ଚାଲିକି ଆସିଲେ, ରାଜଗଦିରେ ବସିଲେ, ତ କ'ଣ ରହସ୍ୟ ରହିଛି? ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଯେତେ ସହସ୍ର ମୁଦ୍ରା ସଂଗ୍ରହ କରିଥିଲେ ସବୁ ରଖିଲେ। କହୁଛନ୍ତି, ମହାରାଜ, ସଙ୍କଟାପନ୍ନ ଯେଉଁ ଖାଦ୍ୟର ଅଭାବ ଥିଲା
सबु समाधान हो गला। लक्ष लक्ष सहस्र मुद्रा एठारे मु रखुची। कौन कथा कौन रहस्य राजा को आगरे प्रधानमंत्री सबकिछि कहिसंती। कहि सारिला परे मंत्रीगण जते सब थिले मध्य सेमाने मध्य क्षमा प्रार्थना करिसंती। जे विशेष करी स्वीकार करिवो परामर्श देइतिला से मध्य क्षमा प्रार्थना करिछि। हे महाराज मोर भूल होइछि, मु बुझी पारिछि जे प्रकृतर जीवनर अर्थ कौन। मो जीवन मो पाई जेते मूल्यवान अन्य जीवन मध्य ता पाई सेतिकी मूल्यवान अटे। श्रीकृष्ण शेषरे आउरी मध्य बुझेकी कहिसंती जे आमे जाहाकु मारिकी खाई दउचे तार अभिशाप मध्य निश्चित पड़ी थाए। आमको जेतिकी कष्ट होता है ताकू मारिबा समय मध्य सेतिकी कष्ट होता है, कहीं ता देह मध्य जीवन अच्छी। आमको जिते बड़े कष्ट होची अन्य को कष्ट दबार अधिकार मध्य आमर नहीं। सुंदर कथा बुझेकी शिकारी को से कहीदेले। से भाबुतिला शिकारी जनक कौन जे मु ए जीवन रो मुक्ति देवी। सेमिति हेले जेते आतंक सृष्टि करथिबा जेते सबु खल प्रकृति लोक से भाबिबे आमे तो भल लोक उपर अत्याचार करी तांकू ए जीवन रो मुक्ति दउचे, ताले तांकर युक्ति ठीक हे जीवो नाही। आज्ञा जीवन को रक्षा करिवा शिखिवा दरकार। जेते बेले निज जीवन निज पाई बहुत मूल्यवान अटे, अन्य जीवन मध्य मूल्यवान अटे। दर्शक बंधु यह शुणी शिकारी जनक हृदय तरली गला एवं से बुझी पारिला एवं से संकल्प नेला आज से शिकार करिवो नाही। दर्शक बंधु भिडियोटी जदि भल लागता निश्चित कमेंट निश्चित आपनकर मत दियंतु। यह ठीक ना भूल